काकरो धान पान ला चर देबे, उही कर चर, उही कर चर, उही कर चर हे। ये दे, का करबे वो दाई हो, जब ले ममा घर आ हों, तब ले दुकर भैंस भैंसी चरात हों, अउ अलवा जलवा मोर जीवन यापन चलत हे। ये जतिक दावन बगल हे ते पूरा ममा घर के हे। हाँ, हाँ, काली के बात ला का बताऊं बड़े दाई, हमर ममा घर के ना, वो भैंसी के पाड़ू पीला, इसे पाड़ू पीला, हाँ, यहाँ मोट के पेउस बना रहेन, गदेल के खाए हों, तुहर का भेजहूँ के बड़े दाई मोरे मारे नहीं बाँचिस वो, ले आन पारी पक्का भेजहूँ ना। ये देखत हस, यहाँ रे दादा, तुहर मन सन गोठ बात में 1:30 बज गे, लक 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 घाम करत हे। अइसने कोई घाम में खड़ा हों त मैं ठाड़े सुखा जाहूँ दाई। तेकर चलते तीर में मंदिर हे, मंदिर में जाके कनी आराम विश्राम कर लेथों, ओकर बाद भैंस भैंसी मन ला पानी पसिया पियाए बर लेगबो। ओम हरि हरि हरि। ओहो, हमर गांव वाले भैया मन कतेक सुंदर मंदिर बना हे, अउ इहाँ माता जी विराजमान करे हे, अउ दाई के मंदिर में आ गे हों, दाई के सेवा भजन नहीं कहूँ, दाई भड़क जाही। तेकर दाई के नानचन सेवा कर लेथों। बोल शीतला मैया की जय। हे शीतला माता, जुड़े रहे तोर हमर नाता, अउ आगे मुझे कुछ नहीं आता। जगदम्बा, जगतारिणी, माता तोला मनावों। हे जगदम्बा शीतला मैया, महिमा जस तोरे गावों। तोरे वाला मनाई जगमग जोत जले, तोरे वाला मनाई जगमग जोत जले। नित दिन बंदा सेवा हो, नित दिन बंदा सेवा होत चले, तोरे वाला मनाई जगमग जोत जले, तोरे वाला मनाई जगमग जोत जले। ये दे दादा, मंदिर में आ गे हों, एक कनी आराम विश्राम कर लेथों, ओकर बाद भैंस भैंसी मन ला पानी पसिया पिया बर लेगबो। ओम। अरे रेखा तैं, अरे बिरेन तैं, आज तातो मत रात हे। काबर? आज अतका लेट? अरे पगली, मैं तोर से आधा घंटा पहिली आ गे रहेंव। अच्छा। सच में? वैसे एक बात पूछों बिरेन। हाँ। आज का बात हे जी, तैं बहुत खुश लगत हस। अरे पगली, मोर खुशी कारण यदि तोला बता दूं, तैं भी खुशी के मारे उछल पड़बे रेखा। सच? सच में। वैसे ऐसी का बात हे, बता ना। रेखा, मोर नौकरी के बारे में तोर कर चर्चा करे रहेंव ना? हाँ, बोले तो रहे। वो नौकरी तो मोला मिल गे रेखा। सच? हाँ रेखा। ये तो बहुत ही अच्छा की बात हे जी। रेखा, ये खुशी के साथ मैं तोला एक और खुशखबरी सुनाना चाहत हूँ। एक और खुशखबरी? हाँ रेखा, सामने एक मंदिर हे रेखा। हाँ, दिखत तो हे। मैं तो कहत हूँ वही मंदिर में जाके हमन आज अउ अभी शादी कर लेते रेखा। तैं सच कहत हस? हाँ रेखा, तैयार तो हस ना? मैं तैयार हूँ जी। चल, वही मंदिर में जाके शादी कर लेते रेखा। अरे ये टूरी पतरेलिया, अरे ये टूरी संवरनिया। रेखा। काय जी? एक बात बोलों? बोल ना। अरे तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना। ये गा राजा सुन तो, ये गा राजा सुन तो, तोर मया म तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना। दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, दिल जान जिगर तुझ पे निसार किया है। क्यों? प्यार किया है, बहुत प्यार किया है, प्यार किया है, बहुत प्यार किया है। तोर मोर मया बहिनी गाँव म होगे हल्ला, गाँव म होगे हल्ला। चल दूनो झन भाग जाबो, छोड़ के गाँव मोहल्ला रे, छोड़ के गाँव मोहल्ला। तोर मोर मया बहिनी गाँव म होगे हल्ला, गाँव म होगे हल्ला। चल दूनो झन भाग जाबो, छोड़ के गाँव मोहल्ला रे, छोड़ के गाँव मोहल्ला। अरे ये गा राजा सुन तो। अरे बाबा सुन भी ले। अरे ये गा राजा सुन तो। तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव ना। पंडित जी, ओ पंडित जी। अरे, कोन हे पंडित जी, पंडित जी कथे, अउ अभनेच पंडित जी कहिके जात हे। देखबे बाबू, एकनी मंदिर डहला में खा के आत हंव कहिके, अउ कोन आगे दाई? हो सकथे कोई मंदिर में कोई नानमुन पूजा अर्चना कराए बर आए होही। अब पंडित जी त नइ हे, तेकर ले एक काम नइ करथंव, कइसन पूजा तेला मिही निपटा देथंव, दू चार पइसा दक्षिणा मुही ल मिल जाही, मुड़ी ल चमचम ले ढांक लेथंव। ओम हरि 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 हरि, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि। ओम अटक मटक चंपा दिल में लगे घंटा, 9 साल के नाली में 12 मिट्ठू बैठे, एक मिट्ठू कच्चा डूमर के बच्चा। ए कोनो बेटा कोनो जजमान हे। अरे, वाह। पंडित जी। खुशी रह नोनी, दूधे खा, चोरहा नाचो, दूधे खा, चोरहा नाचो। ए, का बात हे बाबू? पंडित जी। हाँ। हम दोनों शादी करने के वास्ते आए हैं पंडित जी। बिहाव रे? हाँ पंडित जी। ये दाई, मैं नानमुन पूजा होही कहत रहेंव दाई, ए त बड़ भयंकर वाले पूजा हे। ए टूरी टूरा मन मंदिर में बिहाव करे बर आहे, अउ मंदिर में कइसन मन बिहाव करथे, उही लटर पटर बोलो। हमला का करना हे दाई, हमला दक्षिणा से मतलब हे। ए बाबू। हाँ पंडित जी। त कइसन बिहाव करहू? पंडित जी। हाँ। जब आपके मंदिर में हम आ ही गए हैं, हाँ। तो वही जयमाला वगैरह निपटा दीजिए ना पंडित जी। जयमाला हे। हाँ पंडित जी। जयमाला उलाहू जी। पंडित जी। हाँ। हम लोग तो जल्दबाजी में सब कुछ भूल गए पंडित जी। हाँ। कुछ भी नहीं ला पाए पंडित जी। देखिए ना, आपके मंदिर में तो होगा पंडित जी। ले तो, एमन बिहाव करे अइसे ही लागथे वो। आय? मंदिर में बिहाव करे बर आहे अउ 5 ठक रुपया के जयमाला नइ लाहे। कहिन कुसु मांझम सुसु। अउ का कहाथे? देख ना पंडित जी, तुम्हारा मंदिर में होगा तो कहीं, ये बीकर मन के नाम लेके का करबे? दाई ल उधारी मांगे लगही। हैं? तभे त पहिन दे दाई वो, तोर मंदिर में टूरी टूरा आहे दाई, वो बिहाव करबो कहाथे। देख दाई, तोर का टूटहा मुटहा माला होही तेला दे दाई, जो भी दक्षिणा हे ते आधा आधा रही ना दाई। मान लो जे कोई 100 रुपये दे दिस ना दाई, 25 तोर 75 मोर हे। का हे दाई, ज्यादा खर्चा नइ हे, हूम अउ अगरबत्ती मान जाथे। अउ मोर खर्चा बाढ़ चुके हे दादा, दिन भर भैंस भैंसी चरात हंव, गोड़ हाथ में पीरा झपा जाथे, त पीरा ल दूर करे बर टॉनिक लागथे। वो 80 रुपया होगे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो, ये का हे? पूरा बंधा हे का जी? ओम दिल ले गया परदेसी कोई रोकना था। ओम पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला। ओम ए नोनी, ए जेला ते धर ले बेटी। ए बाबू। हाँ पंडित जी। माला ल ते धर ले बेटा। अउ ते एकर टोटम पहिरा, अउ ते एकर टोटम पहिरा। अउ तुमन जोर से बजा दो दाई, जोर से हल्ला बोल के। गे दाई, ओ दाई के चलतेच। ओ कहत होही जादा ताली ल पिटहूं त लाड़ू ढान ढुलही कहत होही। लाड़ू त लाड़ू, ओकर बूंदी नी मिले दाई। इहां 5 रुपया के जयमाला नी लाहत, कहां के लाड़ू वो? ए बाबू। हाँ पंडित जी। देखा बेटा हाथ ला। वाह, टूरा बड़ा रट रट ले बिया। देखा नोनी हाथ ला। ऐसे बिल्कुल फेविक्विक के जोन बरोबर धर ले बेटी। आज के बाद तुंहर जुग जोड़ी बन गे बेटा। आज के बाद तुम सुख अउ दुख के साथी हो गे हो ना। आज के बाद तोला ए टूरी के पूरा पूरा ख्याल रखे लगही बेटा। जी पंडित जी। पूरा पूरा ध्यान रखे लगही बेटा। आज के बाद जइसन ते खावे बेटा, वइसने नोनी ल खावे बेटा। हाँ पंडित जी। अउ जइसन ते पीवे बेटा, वइसने नोनी ल, पियई खा जा रहे हैं। पियई लेके झन कर सकथस रे। अउ होली देवारी कोई टूरी सन चलत होही, ते बूंद बांद पानी मिला के दे देबे। बाबू रे, आज के बाद तोर खर्चा डबल हो गे बेटा। जब तक बर बिहाव नहीं हो रहा त अपन खर्चा रथे। अउ बिहाव हो गे त टूरी खर्चा तको तोरे खर्चा हे, मर जा सिरा जा जनी बांचस। त गा, हाँ, टूरी खर्चा तको तोरे खर्चा हे बेटा, अउ टूरी मन के खर्चा भयंकर नाक खतरनाक खर्चा हे। त जी, फेयर एंड लवली अउ फेस वॉश में कई झन के खेती खार बेचा गे। त बाबू रे, ए टूरी खर्चा सुबेरे चालू जी, निरमा, साबुन, अगरबत्ती, चाह पत्ती, हरदी, मिर्चा, धनिया, लहसुन, गोंदली, प्याज, सूत के उठिस नी, गुट्टू के पापा शक्कर उरक गे जी, ते मर जा, जा। सिरा गे उधर। त गा बिकट खर्चा हे। बाबू रे, आज ले ते जइसन साबुन में नहात रहे हो, बस गोबर साफ साबुन में चल जाही। अब ए टूरी नहाही कबे त नहाही। एकर फैशन आगी लगत हे। नी नहाय, भगवान कसम। ए टूरी बर तो शैम्पू ले लागही, चिक शैम्पू। अउ सबसे इंपॉर्टेंट चीज टूरी मन बर जुआं मारे के दवाई। बाबू रे, हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे बेटा, जब भी कोई बर बिहाव होथे, अच्छा महान विद्वान पंडित मन सात बचन सुनाथे, सात बचन। फेर का करबे दाई हो, इहां तो रात दिन भैंस भैंस चरई में सात में छह ठन ल भुला गे हों, एके ठन याद हे। अब उही में कर काम ल निपटाय लगही, तहे तो बने दादा। सातवां बचन में लड़का लड़की ल का कहाथे, कान लगा के सुनबे बेटा, जिंदगी के सवाल हे, भविष्य के सवाल हे। सातवां बचन में लड़का लड़की ल कहाथे, ओम यहम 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 यहम, आहा, ए तोला लेके जाहूं का हो, तोला लेके जाहूं का हो। दुर्ग भिलाई तोला लेके जाहूं, तोला लेके जाहूं का हो, दुर्ग भिलाई तोला लेके जाहूं। तेरी आँखी पड़ के आँखी मा झूले हो, तेरी आँखी पड़ के आँखी मा झूले हो। निमुआ के डारा, चिरैया बाटे चारा, जरूर आबे हो। निमुआ के डारा, चिरैया बाटे चारा, जरूर आबे हो। ए दे, ले तुंहर बर बिहाव संपन्न हो गे बेटा। हो गया पंडित जी? हो गया बेटा। तो प्रणाम पंडित जी। खुशी रह बेटा, तोर पाँव म कांटा गड़े ते जन्मो मत निकले बेटा। क्या पंडित जी? खुशी रह, दूध रोटी खा जा, अमर रह के हो रे। हो गया ना? हो गया बेटा। चलो रेखा। वाह, चलो रेखा, अउ ए डहर ला कोन देखा? मैं बने दू चार पैसा दक्षिणा उपराहा मांगहूं के मर मर के झन मन दस। ओ की बगर पिए हे। अउ वाह, चलो रेखा, मोर दक्षिणा जी। ओ पंडित जी, हाँ। मेरे पास तो जितना भी रुपया था ना, हाँ। सब डोनेशन में खत्म हो गया। हाँ। कल दे दूंगा पंडित जी। करम फाट गे दाई, मोर गोड़ हाथ के पीरा उबाल गे भगवान कसम। अब पौवा में काम नहीं चले, बद्दी मारना पड़ही मोला। त उही ल कानी नहीं करते बिहार रे। ओ पंडित जी, ए टूरी भागत रहिसे। कल दे दूंगा ना। कल दे दूंगा ना, कल दे दूंगा ना। जा रे बेटी बेटा हो, मोर आशीर्वाद हे, इही दिन के हाथ ले। ले देखे, अइसे अइसे कंट्री देता आगे मौका का लिख देना पंडित जी, तो काली दूं पंडित जी। आधा तिकर उधारी बाढ़ी के नाम ले मोर खाता भर गे भगवान कसम हे। अब इकर मन के चक्कर में मोर ह फरक खाल धरत दादा। अब तहू मन ल बताहूं दाई हो तो तहू मन जानहू हो। मैं इहिचे भैंस भैंसी चरथों नी, एक झन सुंदर असन टूरी इहिचे गोबर बिन लथे। महूं धीरे धीरे लगे हों। देखो मोर सक्सेस होथे त नहीं होथे ला। महूं सोचत हों नानमुन पिक्चर बना लेते हों। कोन जनी मोर पिक्चर रिलीज होन फ्लॉप हो जइते हे। अउ अतिक बेर ले टूरी दउहा नहीं हे। आही तान मोर बर खांव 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 करथे। मोर बर गोबर नहीं रखे, मोर बर यहाँ नहीं रखे कहिके। चल तो कहाँ हे टूरी, एक नियारो लगा लेथों। ये तोरन कुमार के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म थिरकत हे गड़वा बाजा, हाँ राजा मोर। ये तोरन कुमार के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म थिरकत हे गड़वा बाजा, ए चंदा। हाँ राजा मोर। मोर मन ला तरसा डरे रिझा डरे। का होगे तोला वो, मोर मन ला तरसा डरे रिझा डरे, का होगे तोला वो। तोरन कुमार के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म थिरकत हे गड़वा बाजा, हाँ राजा मोर। मोर मन ला तरसा डरे रिझा डरे, का होगे तोला वो। मोर मन ला तरसा डरे रिझा डरे, का होगे तोला वो। का होगे तोला वो, का होगे तोला ना, का होगे तोला वो, का होगे तोला ना, का होगे तोला वो, का होगे तोला ना, का होगे तोला वो, का होगे तोला ना। ए चंदा, ए चंदा, दूसरा के बरदी म चल दिस का भगवान हे। चंदा। काय चिल्लात हस बुरुर बुरुर? हत तेरे घुर घुर ही नहीं तो। मैं आघू डहर चिल्लात हंव, पाछू डहर आगे देखत हस। ए बता, हाँ। मुंह में गोबर रखेस कि नहीं रखेस? वही तो मैं कहूँ ना, टुरी तान मोर बर खांव खांव करही के। कहाँ गोबर या? सबो गोबर ल गोबरेन मन बिन के लेगे रथे, अभी आत हस। ते रखेस कि नहीं रखेस? नहीं हे कथों। त मैं जा। अरे, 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 गोबर कथस चंदा। हाँ। तोर बर इतना कन गोबर रखे हंव चंदा, उही डहर जाके बिन के थोपबे नहीं, दू चार ठन खरही बनही। सही में? गउया। बता तो। जाबे? हाँ। इहिंचे के तरिया पार डहन जाबे। तो लाज नहीं आए? वाह, ओला त खास तोरे बर रखे हंव टुरी। काली गांव म हांका परवा रहे हन, ओ तरिया पार के गोबर ला कोई मत बिनो, चंदा भर बिनही कहिके। अउ वो गोबर के छेना तो दग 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 बर सकत हे। ए चंदा। हाँ? आज एके झक हस का या? हाँ, आज तो मैं अकेला हूँ। मन में पहला लड्डू फूटा। आज टुरी एके झक हे, माँ कसम अइसन मौका बार बार नहीं मिले हे। मौका देख के चौका मारना हे दादा, तो दिल के हाल बोली देना हे ला। ए चंदा सुन ना। बोल तो। अब्बड़ दिन के तोर से एक ठो बात कहूँ कहत रहे हंव। का बात? नाराज तो नहीं करबे? नहीं। कही देंव या? बोल तो। आई लुब लुब चंदा। आई हाय, ए का लुब लुब रे? या, ए टुरी कही चल नहीं जाने गउकी। त टुरी नहीं त पिक्चर देखस या? चुप रे, घर में टीवी रही तभे देखूं। या, तेकर सेती फरक खाथे। टुरी नहीं तो। हाँ? पिक्चर मन में हीरो मन हा हीरोइन मन ला कथे नहीं। का कथे? मैं हा तोर सन आऊं माऊ चाऊं। छी रे, ते काला काला कथस। ए टुरी कही चल नहीं समझे भगवान कसम। टुरी नहीं तो। हाँ। मैं तोर सन मया करथों कथों या। का, का, का? ए दाई, टुरी भड़क गे माँ कसम। तोर पाँव परत हों दीदी, तोर पाँव परत हों बहिनी। हाँ, तेला हाँ कही दे, नहीं तेला नहीं कही दे। काली माई बरोबर का का मत कर। ए बता, हाँ। आज ले से के झन ला बोलेस? आज ले? हाँ। भगवान कसम, जवान त जवान, कोई झन डोकरी नहीं कहे हमें। त मोला कइसे बोल देस? अरे मैं कथों चल किस्मत आजमाया जाए। कौन बनेगा करोड़पति, कौन बनेगा चंदापति। अउ ते हे या? महूं ना? हाँ। तोर से? हाँ। अब्बड़ मया करथों। मन में दूसरा लड्डू फूटा। माँ कसम, यहाँ त मोर बिना फोकट के खाता खुल गे दाई। जन धन जन योजना के तहत हे। यहाँ त मोर गाड़ी पटरी में चघ गे, गेयर लगा के दौड़ा के बाँचे हब। ए चंदा सुन ना। बोल तो। देख, बीच मझधार में छोड़ झन देबे। नहीं छोड़ों। अरे, आजकल के टूरी मन के का भरोसा दादा। आजकल के टूरी मन हफ्ता के हफ्ता बदलत, हफ्ता के हफ्ता बदलत हे। कुछ भी मत बोल। तोर हफ्ता ही हे, 15 ही हे, सालाना तेला बता डर रहा हे। मोर ना, हाँ। जीवन भर के लिए। पक्का ना? हाँ। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? पीछे दहरा मा डोंगा ला बोर देबे का? हे, तोर बिना ते बानी अइसे चिरैया ला बइहा बना के छोड़ देबे का? तोर बिना ते बानी अइसे चिरैया ला बइहा बना के छोड़ देबे का? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? पीछे दहरा मा डोंगा ला बोर देबे का? हे, तोरे दिखत बानी अइसे चिरैया ला बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत बानी अइसे चिरैया ला बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत बानी अइसे चिरैया ला उड़क तो गे। ए टूरी हरामी हे गऊ। इकरे मन के नाम लेके त कोरोना फैलत गा। तीरे तीर में चिपकत हव। काली मास्क लगा के आबे गोबर बिने ला। सुन ना, हाँ। अब मैं जात हँव ना, मोर दाई देखत होही। या, अइसने में पिक्चर बन जाही यार। काली आबे। चुप रे, हमला उसरही त आबो। ए! अइसन में उसारे के, अइसन में नी उसार रहा ते मन उसार देथे। नहीं पूछ ले मन ला, न वो। ए, तो जाते अच्छा सिया। ले जा, ले जा। संझा के आयो मुंधियारी होगे, अउ गाय गरु बांधे नइ हव राजा, अंधियारी होगे। संझा के आए मुंधियारी होगे, अउ गाय गरु बांधे नइ हव राजा, अंधियारी होगे। अइसे? अंधियारी होगे रे, अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन दे ना, मोला जावन दे ना रे, अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन दे ना, मोला जावन दे ना रे, अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन दे ना। ले जा, जल्दी जा। अउ काली अतकी बेर आबे ना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। मैं भूल गई ना, बोला ना। अरे सुआ हो, कहि देबे पिया ला संदेश। अरे सुआ हो, कहि देबे पिया ला संदेश। अरे सुआ हो, कहि देबे पिया ला संदेश। बीरेन के बाबू। हाँ। देख तो सियान, हमर बेटा बीरेन ला तो देख, पढ़े लिखे बर नागपुर शहर गे हावे। हाँ। आज 6 साल बीत गे बीरेन के बाबू। 6 साल बीत गे वो। पर कोन जनी ओ बेटा ला घर दुआर के, अब ये माँ बाप के सुरता आत होही ते नहीं आत होही सियान, हाँ? पता नहीं वो कइसे ढंग के ये घर के ओला सुरता नहीं आत होही। आज तक के कोई ओहा खबर तक ला नहीं भेजे वो। बीरेन के बाबू। हाँ। ये जीव ह तरसत रथे बीरेन के बाबू। बेटा एक दिन बर ए घर में आ जातिस, ते बेटा ल हम एक नजर देख लेतेन, ते हमर छाती जुड़ा जातिस बीरेन के बाबू। सही बात कहत हस वो। पर मैं एक ठी बात सोचे हवं सियान। का बात हरे वो? बेटा तो एक दिन बर ए घर में नहीं आ सकत हे। हाँ। ओकर ले सुंदर अकन ले बेटा ला एक नजर देखे बर हमन दोनों झन नागपुर शहर चल देतेन बीरेन के बाबू। ओतिक दुरिहा हमन कइसे ढंग के जाबो? आज ये बेटा के पढ़ई लिखई के नाम से हमन अतना गरीब हो गे हन, तो आज हाथ में 1 रुपया पइसा घलो नइ हे वो। बीरेन के बाबू। हाँ। वो सेठ जी हे ना सियान, हमर दुख अउ सुख में काम देवत हवे बीरेन के बाबू। हाँ। उही सेठ जी कर तुमन चल देतेव अउ 2-4 हजार रुपया मांग के ले आतेव बीरेन के बाबू। सही बात कहत हस वो। ले ठीक हे, मैं सेठ घर डहर जात हूँ अउ नागपुर जाए बर ओला पइसा मांग के ले आत हूँ वो। हाँ सियान। ले ठीक हे, मैं हा सेठ घर डहर ले आत हूँ। ए, सेठ जी हावस का गा? कोन ए गा? अरे, गरीबा हरों गा। गरीबा? हाँ। बड़ दिन में आए गरीबा। हाँ, जय राम सेठ जी। जय राम, जय राम। हाँ, अब का करबे गा, अब काम पड़थे तभे आए लगथे। हाँ, हाँ। अरे, एक ठन कामे लेके तोर करा आए रहेंव सेठ जी। अउ का काम पड़े गरीबा? अरे, अब काला बताओं गा। अरे, देख ना, गजब दिन हो गे, हमर बेटा हा नागपुर शहर गे पढ़े बर। हाँ, हाँ। अरे आज तक के वो हा कोई खबर करे, ना तो एक घांव वो हा आए। अच्छा। तो ओकर नाम से हमन ला अब सोचे ल पड़ गे हे सेठ जी। अच्छा, अच्छा। तो ओला देखे बर हमन ह नागपुर शहर जाए रहतेन, तेकरे लिए आप मन पैसा दे दे रहते तो बढ़िया रहिस गा। अच्छा, एकर मतलब तो पैसा बर आय हस। हाँ गा। देख गरीबा, पिछले समय तो 2 लाख रुपया दे रहे हों। हाँ। आज तक ते मूलधन पटा हस ना ब्याज पटा हस, फिर पैसा बर आ गे ते हा। गरीबा, हाँ। ते जानथस ना, हमन सेठ साहूकार आदमी तेला, जब तक अपन सोना चांदी या घर कुरिया के गिरवी नहीं रखबे ना, तब तक तो पैसा नहीं रखबे। अब देख सेठ जी, अब मोर करा तो कुछु तो नहीं बाँचे हे गा। हाँ। अब मात्र घरे भर तो बाँचे हे सेठ जी। एक काम कर ना गरीबा, घर बाँचे ना? हाँ। घर ते मोके गिरवी रख दे, तोला मिल जाय जाबे पैसा। ओतना दूर जाबे नागपुर शहर, तोर तो बेटा नौकरी वाला हो गे ना, जाबे 10-20 हजार देबेच करही, आबे त घर ला मुक्ता लेबे। अब का करहूँ सेठ जी? हाँ। अब मोर करा तो एकर सिवाय अब कोई मोला दूसरा रास्ता घलो नहीं दिखत हे। अरे भाई, मैं राय दे सकत हूँ गरीबा। हाँ। हाँ, कतना हे गरीबा? अब भले अब घर ला गिरवी में रखबे त रख ले। हाँ। मोला 2-4 हजार रुपया दे दे रहा गा। 2-4 हजार रुपया? हाँ। गरीबा, ये ले 5000 रुपया हे। हाँ। आते भार मुक्ता देबे। हाँ। नहीं फिर चक्रवृद्धि ब्याज लग जाही फिर। ले ठीक हे सेठ जी, मैं हा आते भार एला मुक्ता दूंगा। ठीक हे? हाँ। जय श्री राम। जय श्री राम गा। ए, बीरेन के माँ। हाँ, बीरेन के बाबू। सेठ जी करा ले पैसा मांग के लात हों वो, लेकिन का करबे, अब सेठ मन ला जानथस ना, बिना ब्याज के वहू मन पैसा नहीं दे। तब का करबे, अंत में अब घर ला गिरवी रख दे हों, अब ये पैसा ला मांग के लात हों वो। बीरेन के बाबू। हाँ। तय कथस सियान, सेठ जी करा घर ला घलो गिरवी में रख दे हंव कहिके तुमन कहत हव वो। हाँ वो। ज्यादा तो हमर करा घर दुआर, जमीन जायदाद, खेती बाड़ी नहीं हे बीरेन के बाबू। नहीं हे वो। दू कमरा के मकान हवे हमर। हाँ। उही में हम कोई करा ले रोजी मजूरी करके आवत रहेन। हाँ। अभी कुटिया में अपन जीवन ला चलावत रहेन बीरेन के बाबू। सही बात हे वो। कोई बात नहीं सियान, ये जीव तो तरसत हवे बेटा ला एक नजर देखे बर। हाँ वो। बेटा ला एक नजर देख के आ जाबो तो हमर शादी जुड़ा जाही बीरेन के बाबू। सही बात कहत हस वो। चल जाबो नागपुर शहर सियान। ले चल वो। ये तिलक हो जाओ कि वो तिलक हो जाओ। ये तिलक हो जाओ कि वो तिलक हो जाओ, खो जाओ चारों कोती रे मयारू बेटा। मर गेंव तोरे मया मा, मयारू बेटा। मर गेंव तोरे मया मा। ए तिलक हो जाओ, वो तिलक हो जाओ, ए तिलक हो जाओ। ए तिलक हो जाओ, वो तिलक हो जाओ, खो जाओ चारों कोती रे मयारू बेटा। मर गेंव तोरे मया मा, मयारू बेटा। मर गेंव तोरे मया मा। दाई ददा तोला खोजत हावय, हाय नैहर खाना। दाई ददा तोला खोजत हावय, खाए नैहर खाना। दाई ददा तोला खोजत हावय, खाए नैहर खाना। दाई ददा तोला खोजत हावय, खाए नैहर खाना। चारों मुड़ा ला खोज डारे, जावत रहेन थाना। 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 कोने ला पूछव कहाँ जावव, कोने ला पूछव, कोने ला पूछव कहाँ जावव, खोजेंव चारों कोती रे मयारू बेटा। मर गेंव तोरे मया मा, मयारू बेटा। मर गेंव तोरे मया मा, मयारू बेटा। जोहार संगवारी हो। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।